तेरे लो फुसड़े फेंकै ये तो। फेंकैगा, ध्यान तो कोनी तेरा। ये फरसे तार कै ना लुहार कै ले जा, किमे बिगड़ जा तेरा। फिर आज गेर आऊंगा, के देर होगी? घर का काम में तो ध्यान देंदा ए कोनी। बाबू, आड़े के करण लाग रहा है? अरे, ये फरसे सारे घिस गए थे, कढ़वा के ल्याणे हैं। तो फिर गंडासे मैं कढ़वा ल्याऊंगा। जब डॉक्टर थारे ती नाट रहा है, धूल मिट्टी कै लावै कोनी लागणा, तम क्यां तै लागो हो? अरे, इसमें के धूल माटी होती? 10 मिनट लागेगी, तार के गेर आऊंगा। तमने किम्मे कोनी करणा, थम बैठो, आराम करो, सारा काम मैं आप संभाल लूंगा। बेटा, माड़ा मोटा काम हमने भी कर लेण दिया कर। ये हाथ पां चालदे रहवैं, जब टूट गए ना, तो दुखी पावैगा। माँ, इब थारा आराम करण का टेम सै, थमने सारी उम्र कमा लिया, इब मेरा फर्ज है थारी बिठा की सेवा करूं। अरे बेटा, मैं तो भगवान आगै हाथ जोड़ूं हूँ, तेरे बरगा बेटा सब नै दे। मेरे बरगा बेटा चाहे किसे नै ना दो, लेकिन थारे बरगे माँ बाप भगवान सब नै दे, जिनने पां चला के गाड़ी ती का सफर कद तय करा दिया, मन्नै बेरा भी कोनी पाट्या। अर थारा ऋण तो अपणी खाल की जुत्ती बणवा द्यूं नै, तो भी कद्दे कोनी उतरे। बेटा, कोई बात ना, म्हारा फर्ज था। स्याणा, चाल, या कोनी काम करण दे, आ जा। जाओ, मैं अपना आप दे आऊंगा इन्हें। रोटी राटी खा ली बेटा? हाँ, खा ली माँ। राजेश रे, ओ राजेश, बढ़िया। बाबू, क्यों गल पाड़न लाग रहा है? के हो गया इसा? बेटा देख, ये कोढ़ाणा हो रहा सै, भूख लाग रही है मन्नै। फिर के बिजली पड़ै है अक मरै है भूखा? बनाण लाग रही थी, 15 मिनट में खा लिए, जी तो लिकड़ता कोनी इतना तावला। बेटा, दवाई भी लेणी थी मन्नै गैल गैल, मैं ज्यां तै कहूँ था। तो खोसदी कोनी तेरे दवाई, दे देगी दवाई, धरी सै। अर मैं तो टाल कर रहा दवाई लेण की, क्यां खातर दवाई लेके जी घाल ले अपणा में, दो चार दिन सांस चालै, मर क्यों ना जा रांद कटै। वो तो न्यू पीछे लाग रहे हैं, लाग तो गए, ले लेगा। थारे तै कितनी बार कह ली ना, दवाई दिवा के लाया करो, ठीक तो यो होणा नी, पर ना, थमने तो खर्चा करण ताईं मतलब। सही कह है, ये कितना खर्चा करो हो तम, 10 रुपये की पर्ची कट्टै अस्पताल में, उसका भी दुखणा हो रहा थारे। बाबू, तन्नै पर्ची देगी, अर वो कोनी देखा, थ्री व्हीलर करके तन्नै ले जाण लाग रे, अर वहाँ के सारी दवाई अस्पताल में दे दे हैं, किमे लिखे भी हैं, उनके पीछे लागे सैं। क्यां खातर समझाओ थम, इनकै ना आवै समझ में भी। वो काका बैठा सै थारा जो उधार में दवाई दे देगा। थम क्यां खातर लेट हो, जाओ अपणे काम पे। दिमाग खराब करके धर दिया मेरा। दिमाग तो खराब होएगा बेटा, बोझ बन गया मैं भी थारे ऊपर। हाँ, साची साची कहवा ले, बोझ बन गया तुम्हारे ऊपर। और रही बात रोटियां की, बना दूंगी, ल्या दूंगी, फूक दूंगी तेरा मुंह, हाय हाय ना करै घर में। जै दो टूक खवाणे होते ना, तो इतनी बात ना मारती बेटा। दो टूक मिल रहे हैं ना बहुत सै, ना तो कुत्तां नै भी बाहर गेर कै आऊं हूँ। सही कह बेटा, फर्क भी के छोड़ राख्या है बाहर आले कुत्त्यां में अर मेरे में। इबे ज्ञान के प्रचार तो छापै ना, पड़ा रह चुपचाप, कद हाय हाय करै। सही करया भागवान, पहला ही पैंडा छुड़ा गई, ना तो इब भुगतता मेरे गैल। देख रजनी, मैं जाऊँ बाजार में, सोनू मिस्त्री ती मन्नै कह दी है, आके वो गंडासे तार ले जागा। और ध्यान राखिए, कदे बाबू फेर काम करण लाग जा। क्यों टेंशन लेण लाग रहे हो? आज तक शिकायत का मौका भी दिया है मन्नै? मैं अपने आप कर लूँगी सब किमे। इस बात का तो मन्नै बेरा है, तू मेरे तै ज्यादा ध्यान राखै है। हाँ, एक बात और, 1 बजे बाबू ती दवाई देणी है, वा जरूर दे दिए। मैं अपने आप दवाई दे दूंगी, थम टेंशन ना लेओ, थम अपने काम पर ध्यान रखो। बाबू के चीकू खत्म हो रहे हैं, 2 दिन हो गए, लाए भी कोनी थम। तो यार तू बताओगी जदे तो मन्नै बेरा पाटेगा और मैं ले आऊंगा। और तै बता दे और किमे सामान लेणा हो तो। बस चीकू ए लेके आणे हैं और 2 किलो दूध ले आइयो। घर का सामान और कुछ? ना, सामान तो सारा किमे पड़ा है। मेरे लिए किमे खाण का लेके आंदे हो तो आपकी मर्जी है वा। ठीक सै, वो तो ले आऊंगा, मन्नै बेरा चटोरी है, लेकिन बाबू पर ध्यान राखी। अरे वो तो मैं ले आऊंगा, मन्नै बेरा है तू चटोरी घणी है, लेकिन एक बार फेर कहूँ, बाबू का विशेष ध्यान राखिए, वो तासां कानी घणा भाजै है, डॉक्टर नै स्पेशल कह राखी है, दवाइयां का ध्यान राखियो। ठीक सै, राख लूंगी मैं अपने आप। अर एक बात बताओ, बाबू पे कुछ ज्यादा फोकस कोनी कर रहे थम? माँ भी है घर नै, वा न्यू कह देगी बाबू के चक्कर में मेरी अहमियत घटा दी। माँ तो फिर भी ठीक रहे, बाबू बीमार रहे, ज्यादा ध्यान रखणा पड़ै है। ठीक सै गुरुजी, जो आपकी आज्ञा। ठीक सै, तो मैं जाऊँ हूँ, हैं? पागल हो कै मरैगा यो किसी दिन बाबू पीछे। बाबू। हाँ राजेश। हाँ, खड़े हो। क्या हो गया रे? गया नहीं काम पे? गया था बाबू, फिर आपकी चिंता हो रही थी। ज्यां तै उल्टा आ गया। अच्छा रे, आज तड़के तड़के मजाक करण खातर मैं ही पाया के तन्नै? ना बाबू, मैं के मजाक करया करूँ? फेर कदे बैठे है बाबू धोरै, अक बाबू ठीक सै के ना है, सूरज ठीक ठाक लिकड़ रह्या सै के। बाबू, थमनै तो मजाक करण की आदत सै, नू बता, तेरे सिवा मेरा कौन है और किसकी चिंता करूंगा मैं? तेरी रह है। बेटा, करेला चाहे कितना ही कर जा, वो कड़वा ही रहणा सै। बाकी छोड़, न्यू बता के काम सै? बाबू, मन्नै तो कोई काम कोनी, तेरा ही काम है। ये पिलसण कोनी आवै सै बुढ़िया की। अच्छा। उसमें जिसका आधार कार्ड लिंक नहीं हो रहा ना खात्या गेली, उसके साइन मांगे हैं, नहीं तो पिलसण कट जाएगी। मैं ऑफिस तै आया हूँ, अर तेरे साइन लेण खातर आया हूँ, ले साइन कर दे उरै। बेटा, मेरी आसंग कोन्या, क्यूकर करूँ साइन? कोनी हुआ है? अरे हाथ कांपै सै, कोन्या, अर तन्नै बेरा सै, ये भी अंग्रेजी में लिख रख्या, समझ में मेरे ऊं भी ना आवै। तो बाबू, साइनां बिना काम तो चालै कोनी, काम तो जिब्बे होगा, जिब्बे पिलसण आवैगी, जिब साइन होंगे, चाहे फिर गूठा लाग जा। गूठा टेक दूंगा। तो एक काम कर ले, मैं पैड लिया हूँ, गूठा लगा दियो, फिर दिक्कत कोनी आवै। लिया। हाँ, ठीक सै। दवाई ले ली थी क्या आज? हाँ, खा ली थी। ठीक सै, कह के गया था मैं दीवान, रोटी खुआ दी बापू नै, दवाई दे दी। हाँ, रोटी तो बेटा जिसी मिल रही सै, मन्नै बेरा सै। दिव्या, ए बोड़िया, ए उरै नै आइए एक बै। हाँ बोल, क्या आग लाग रही तेरे? ए आ बाल्टी ठा के धरिए बाथरूम में, नहा लूंगा मैं। तो डूब ले, तन्नै नहाणा है तो। मेरे बस की कोन्या, बाल्टी धर दे बाथरूम में ठा के ना। ना मरे, ना जीवे और ना जीण दे। माँ। हाँ बेटी। के करण लाग रही है तू यो? ए बेटी, ये कट्टे सारे खिंडे पड़े थे, मन्नै सोचा तह लगा के धर दूं सूं। हे भगवान, तेरे भी हाथ पैर छानी कोन देंदे। मैं अपने आप कर लूंगी। रोटी बनाण लाग रही हूँ, सीळी हो जाएगी, खा लो ना पहले। ओहो, ए बावली बेटी, मेरे जाड़ दांद सैं इब्बे, खा लूंगी, बोखी कोन्या के दलिया घोल के प्या देगी। मन्नै बेरा है कि थारे दांत सै, पर रोटी तो गरम ही अच्छी लाग्या करै। कोई बात ना बेटी, ये दो चार कट्टे रह रहे हैं, इन्नै जचा आऊं हूँ, इतने तू खा ले, खा लूंगी पाछे मैं। अच्छा, थारे खाण तै पहले मन्नै कदे रोटी खाई है जो मैं आज खाऊंगी? ए बावली बेटी, के बेरा कद मर जावां हम, जब भी तो एकली खावेगी, खा लिया कर रोटी पाणी। माँ, इसी बात ना करया कर, मेरै तकलीफ होवै सुण के। रोटी खा ले आराम तै आके। कोई ना बेटी, आऊं हूँ मैं, चाल तू। माँ, चाल ले ना, तेरे बेटे नै बेरा पाट गया ना कि तू रोटी लेट खावै है, मेरी खाट खड़ी कर देगा वो। अर बाबू कड़ै है? तेरा बाबू तो बाहर नै गया ही बे। हैं? बाहर नै गया सै। मेरे गेल तो करवा दिया तमने सांग। नाट गया था वो, नू कह बाबू नै बाहर ना जाण दिए, ताश खेलण लग जाएगा वो जाके। कोई बात ना, आ जाएगा, कोई काम गया है, ताश ना खेलै। चल ना मानदी तो जचा दूं, ये खिंडे पड़े, फिर तू करिए खुभात। आप कर लूंगी मैं खुभात। बाबू। हाँ बेटा। कड़ै चाले थम? एक खेत में ज्वार का बीज दे के आऊँ हूँ। किसनै कही जाण की? ट्रैक्टर आला है, राजेश का बोण लाग रहा है। फिर थम क्यों बावले हो रहे सो? या जाण दे सै के बहू थमनै? न्यू बेरा पाणी पी के या गिलास को धरण दे नै नीचे, यो कट्टा ठा के चाल्या सै। फिर मैं आड़ै पड़्या पड़्या करूँ के? किम्मे कोनी करणा, अर मैं अपणा आप दे आऊंगी यो, ठीक सै? इसनै छोड़ो थम। अच्छा, मैं टाल कर दूं, तू जागी? ए, तू जांदी अच्छी लागेगी के? बाबू, खेत उरै कोनी, हो जाणा 100 कोस दूर, अर थारे पायां में दर्द हो जाएगा। थारी पहले ही तबीयत खराब रहवै है, आराम करो अपणा बैठ के, मैं अपणा आप चल जाऊंगी। ए बेटी, फिर एक काम कर, तेरे बाबू नै छोड़ दे आड़ै, आपां दोनों सासू बहू चाल पड़ांगे। ठीक सै माँ, अर तू भी ओड़ै जाके बैठ जाइए, काम तन्नै भी ना करण दूं। एक बाहर का आदमी है ट्रैक्टर आला, अच्छी लागेगी थम जांदी? बाबू, किम्मे कुछ कोनी होंदा, थम जाके ना अपणे ताश खेल लो। ताश ना खेल ले, वो दवाई ले ले और आराम कर ले जा। हाँ, वो तो गलती तै मुंह तै निकल गया। जाके अंदर टीवी में भजन सुण लो, लगा के चल जाऊंगी। चलो अंदर। बेटी, जमा ए बाळक बणा दिए हम तो, बांध के बैठा दिए घर नै। थोड़े बहुत हांडांगे ना, जिद्दे भूख लागेगी। म्हारे लिए थारी तबीयत सब तै ज्यादा जरूरी है, ठीक सै? अगर बांध के बिठाणा नहीं, चाहे थारे कमरे में मूंदणा पड़े, मैं वो भी करूंगी। देखिए। ठीक सै बेबे, एक काम करे, पालणे ल्या दे दोनुआं के, अर एक एक निप्पल ल्या दे, उनमें झुलाया कर हमने रोज की रोज। माँ, मेरे हाथ में होया ना, मैं तो यू भी कर दूंगी। तू भी बूढ़े आदमी का बालकां बरगा ए दिमाग को। न्यू ना, थोड़ा बहुत हमने भी काम करना चाहिए। किम्मे काम कोनी करना तमने, अपने बिस्तरे पे पड़ के एक्सरसाइज कर लो, और इससे ज्यादा कुछ कोनी करना है। ये भगवान भी न्यू कह, रोटियां जोगा काम करना चाहिए आदमी ने। क्यों भैंस बांध रहा फिर, चाल ना। ठीक सै। जाण दिया, नहीं बेरा। चल, मैं कालिया ने कह दूंगा, वो ले जाएगा बीज। थामने भी कोन जाणा। अंदर चलो। कोन जाणा थामने। किसे की मानदे ही कोनी। अर माँ, थम भी इनकी साइड ना लिया करो, थमें पता है कितने बीमार रहवे ये। तो बेटी, मन्ने के कही सै, मन्ने तो न्यू कही, चाल मैं चाल पड़ूंगी तेरे गेले। थमें भी कित्ते कोन जाणा, अंदर जाके बाबू का ध्यान रखो तम भी, मैं आप चली जाऊंगी। ये बाबू के दूध पींदा बालक सै। सांझ ने घूमणा चाहिए। और थोड़ा मोटा हाथ पैर चाल ले जांगे, काम तो करण कोन दे बाबू। कुंडू। भाई राम राम। अरे न्यू किस तरह बोल्या, बीमार बीमार है के? कई दिन हो लिए भाई, थोड़ी आसंग सी ना रहती। देवर, या राम राम तो ठीक, तू तो जमा ए घट गया। के बात, कै दिन हो गए बीमार होए ने? 2-3 महीने हो लिए भाभी। इब भी बीपी चेक करवा के आया था डॉक्टर के, दवाई तो दी कोन्या, पहले की घणी उधार हो रही सै। फिर बालक कोन ध्यान राखदे तेरा? बालकां की मत ना बूझे भाई, बालक बहुत घणी सेवा करण लाग रहे सै। सुन, बूढ़े उनने भी होणा है। हाँ, एक्शन। अच्छा देवर, न्यू नहीं करना चाहिए उनने, बूढ़ा तो उनने भी होणा सै। बता, तेरी सेवा करदे ते कोई उनके हाथ घिसां सै, निरभागां के। इसे दिन खातर जामे थे के वो? अर तने के कोन करया उन खातर? दिन रात मेहनत करी है, हमने देख्या है, दिहाड़ी मजदूरी किमे मिलगी। ना, इसने कदे पेट में ना गेरा, अर बालकां खातर तै ला ला के धरे गया, अक मेरे बहू बेटे बरतेंगे। ए भाभी, टाइम टाइम की बात सै, किसे का बुरा जाम जा, किसे का बुरा आ जा, किस्मत का खेल सै भाई। सही कहा देवर, ये भगवान ने किस्मत सबकी अलग अलग लिख रखी है। मेरी तो भाभी घणी ए माड़ी लिख दी। मैं तो राम आगे न्यू ए प्रार्थना करूँ हूँ, जिसी औलाद मेरे ते दी है, किसे ते ना देवे। देख देवर, बड़ाइयां की बात तो सै कोन्या, बहू तो म्हारे आ रही है, थूक भी न्यू हाथां तै ओटे सै। अर इब भी मुश्किल तै लिकड़न दिए हैं घूमण खातर, न्यू बोली माँ घरां बैठ जाओ, कोई जरूरत नहीं सै। काम का हाथ ए कोन लाण दे। सब किस्मतां की बात सै भाई, थारी किस्मत बढ़िया सै, मेरी खराब सै। कोई बात ना, हो रहा है टाइम पास। इब राम जी ठांता भी तो कोना मन्ने। देवर, किसी बात करण लाग रहा है, या मौत के न्यू ए आ जा सै। कुंडू। सहजे जी कोन लिकड़े। पीसे धेले की जरूरत हो ना किमे, मेरे ते बता, मैं सहारा लाऊंगा भाई के। पैसा की जरूरत कोना हनुमान, दो मीठे बोलां की अर दो टूकां की जरूरत सै, वे मिलते कोना भाई। वो तो पिलसण भी मिलदी होगी तन्ने, दवाई दुई तो तू लिया कर टाइम तै फिर। पिलसण ने छोड़ा है मेरे धोरे, जिस दिन आवै है, उस दिन ले लें अपने हाथ में। फिर तेरे दवाई पाणियां के तो रख्या करे, बावला कोनी तू, उनके लखण देख देख स्याणा हो जा। कुण गौर करेगा तेरी, जो बालक ना करेंगे तो? रपिये रखूं भाभी, मेरे गैल तो वो काम हो रहा सै, कुत्ते आगे टूक भी पड़े सै अर बराबर में लाठी ले भी खड़े सै। ये तू ए बता, मैं टूक खाऊं अक लाठी ने देखूं? कोई बात ना देवर, चिंता ना करे तू, हो जाएगा ठीक। एक आधी बै घर कान्या मार लिया कर गेड़ा, रोटी पाणी ना दे तो उड़ै खा आया करे, वो के दूसरा घर सै तेरा। कह तो मैं बात करूं बालकां तै। ओ भाई, रहण दे ना, मेरी तो जात तार राखी है, खामखा तेरे ते भी किमे कह देंगे, फिर वो मेरा महसूस हो जाएगा। अच्छा। ना वार होती होगी, जाओ हांड आओ, मेरे गैल तो न्यू चालता रहेगा। चिंता ना करे, दवाई दुई ले लिए, हो जाएगा आराम। अर स्याणा, वो बेशरम बालक सै, जात तार देंगे 1 मिनट में, आग में घी गेरण का काम ना करे। देख्या भी तो कोन जा न्यू यो। आ जाया कर घर कान्या, मार लिया कर गेड़ा एक आधी बार, ठीक सै? बचपन का दोस्त है मेरा। अरे कोई बात ना भाई, जो लिख रख्या हो तो भुगतना पड़ेगा। आत्मा तो भतेरी बलै सै। ध्यान राखिए अपना। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। बेशक तै आ जा। और चाचा, ठीक सो इब? अरे के ठीक रहना बेटा, नरम गरम सेहत में नुए चालता रह सै। कई दिन हो लिए, बुखार टूट के ना दे रहा। तो डॉक्टर ने दिखाओ ना चाचा। दिखाण तो लाग रहे सैं, पर कोई असर तो ना लागता। एक बात बताऊं चाचा, तू छिपाण लाग रहा है ना, मन्ने सारा बेरा है, जिसी तेरी सेवा बरज रही है। अरे कुछ ना छिपानता, तेरे तो खामखा बहम हो रहा सै बेटा। बहम ना हो रहा, थारी हालत बताण लाग रही है। अर मैं करूँगा राजेश तै बात। के बात, वो इतना बड़ा चौधरी हो गया के अक अपने माँ बाप की सेवा नहीं कर सकता? ना बेटा, तू क्यों भूंड ले खामखा? कोई दिक्कत ना सै, जिसा सूं ठीक सूं मैं। तो इसमें भूंडा वाली कौन सी बात है? सेवा तो करनी चाहिए। के बात होगी देवर? ए कुछ ना, डिम्पल तै न्यू आ गया था बेरा लेण खातर। कुछ ना क्यों? यो बीमार हो रहा, इसने डॉक्टर के कोनी दिखा सकते? मेरे ते के कहो हो, बूझ लो थारे चाचा ने, जे ना दिखाते हो तो। दवाई चालण लाग रही, टाइम पे रोटी मिलण लाग रही। भाभी, रहण दे, इसके हालात बताण लाग रहे, जिसे डॉक्टर के भेजोगे हो तम। बुड्ढा हाड़ सै, ठीक होता सो होगा, जवान खून कोन्या जो तुरंत ठीक हो जाए। ना भाभी, थारा नू कहण का फर्ज कोनी बनता, जिस हिसाब तै तम बोलण लाग रहे हो। तो देवर, सारी हाण आगे पाछे भी ना हांडा जाए, एकली सूं इस घर में, 70 काम होवे, घर का भी, डांगरां का भी। वा कहावत सुणी है भाभी, मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा तै बढ़ के दूजा कोई फर्ज नहीं। इनकी सेवा कर लो, इन तै बढ़ के किम्मे कोनी होंदा। ठीक कहो देवर, अर मन्ने इसा लागे है, चाह तो थम पीते ना होंगे, अर दे दरवाजा भी खुला सै, अर बाकी थम समझ गए होगे मैं के कहणा चाहूँ हूँ। तेरा कहण का मतलब भी समझूँ हूँ, दरवाजा भी दिखा है, चाह पीण कोनी आया, मैं तो चाचा के हालचाल पूछण आया था। तो बूझ ली होगी देवर, अक किमे कसर रह रही है। कसर तो बहुत क्यां की रह रही भाभी, बस नू कही है, दूसरे घर अर दूसरे बारणे होगे, ज्यां तै मैं तन्ने किमे कह कोनी सकदा। जब दूसरा घर दूसरा बारणा है, तो क्यां खातर अड़ै रामायण सुणाण लाग रहे हैं? जाओ तो क्यों ना, अड़ै चौपाई ना सुणाओ हमने। बेटा, जा तू, ये तो बेशरम हो रहे सैं। के कहे बाबू? जाऊँ चाचा, बुड्ढा तो हमने भी होणा है, ठीक? आगे की अगर देख लो। टेम बतावेगा, जिसा करांगा वैसे भुगत लेंगे। ए बोड़िया, कम तै कम नू तो देख ले, अक बाहर तै आ रहा है, आए गए की इज्जत करया कर। तो क्यां खातर बुलाया था वो? मन्ने ना बुलाया। तो अपणा आप चाल के भी कोनी आया वो? झाला दे दिया होगा, आजा बेटा बैठ जा मेरे धोरै। ठीक है। तू तो इसी बात करे है, जणू मैं सारे किते थारी चुगली करता हांडता हूँ। अरे मैं आंखां के सामने करण लाग रहा, कसर के छोड़ दी। इसकी बात का जवाब देणा भी गलत सै। जुबान लड़ाण लाग गई मैं ना, बातां का जवाब देणा गलत सै के ना। मैं नू कह रही, दो टूक मिल रहा टेम पे, खा ले आराम तै, नी ये भी मिलने भारी हो जाओगे। पड़ा सिड़िए इस खाट में, जब नू करता डोलेगा ना उगला चुगली, तो मैं यो सेवा पाणी करनी छोड़ दूंगी, थोड़ी बहुत करूँ सूं जो। फिर रोए जाइए अपणा कर्मां ने, बेकर्म का। संदीप। हाँ राजेश भाई, आ जा। मैं तन्ने सुहाणा टोहण लाग रहा हूँ, तू आड़ै बैठा सै। अरे ये ईंट सी जचाऊं था, ये खंड रही थी। ये तो ठीक करया भाई। बोल, किस तरह आया, के काम था? भाई, एक आदमी दूसरे आदमी धोरै पां ठा के आवै ना, तो जरूरत में आवै है। जरूरत में तो आवै है, फिर किमे बोलैगा जब ए बेरा पटैगा। भाई, मन्नै पीसे की जरूरत सै। पीसे की जरूरत है? भाई, मेरे पै तो सै कोनी राजेश, देख। देख ले, तैं नहीं साधैगा ना, तो कौन साधैगा भाई? नू कहा करै, यारे प्यारे, यार दोस्त, रिश्तेदार, ये साध्या करै। क्योंकि थोड़े बहुत रुपये होंदे ना, तो मैं और किसी पे मांग लेंदा, रुपये ज्यादा हैं, तो तेरे सिवा मन्नै और कोई रास्ता भी कोनी देख्या। कितने के रुपये हैं? भाई, 4 लाख सही है। बावली बात कर रहा के? 4 लाख कित तै आवां दे, 10-20 हजार रुपये लेणे हो तो घर तै दे दूँ, अर बाकी सै कोनी मेरे पै। भाई, जब 10-20 हजार की बात होंदी ना, तो मन्नै और घणे रास्ते थे, लेकिन करूँ के भाई, सारे रास्ते मेरे बंद हो गए। रास्ता रहा यार तेरे पै। के? पलड़ा काम कर दे। पलड़ा? अच्छा, मन्नै चपरावै के, मेरे तै घणा स्याणा सै तू। और सवाई बेची थी गुट्ठे टकुआ की। यार, वो के ठीक रहेगा? ठीक क्यां तै कोनी रहेगा? अधवाड़ा बेच दे, किसे का गवाह भाषा खर खर कोनी करनी पड़ेगी। रुपयां की जरूरत सै, अच्छे तेरे पै रुपये हो जाएंगे। नहीं, ब्याह तेरा सर ना फोड़ेगा, लोगां पै ठावैगा तो इसतै बढ़िया के काम सै? चलो भाई, तू कह तो करना ही पड़ेगा भाई, क्योंकि तन्नै जवाब भी ऐसा दे दिया। मैंने उसमें हांडा फिर ज्यादा है, जा तेरे धोरै धोखाधड़ी करनी पड़े और किमे। फिर पहली के मन्ने कही थी, कौन सा मेरे धोरै आया था, अपनी मर्जी तै करया था, इब भी अपनी मर्जी तै कर दे। अरे जिब नू था, 1 किल्ला दिखा था, इब नू पौणा किल्ला रह रहा है, उसमें अधवाड़ा बेच दूंगा, के बचेगा रे? अरे पाँच टेकण नै फेर भी जगह पाओगी, थोड़ी बहुत बचेगी वा। ठीक सै भाई, भाषण तो ना दे भाई, शादी तै ना आया था कोनी। मेरा मन मार कर लूंगा। उठा गया आज, संदीप इसा फद्दू कोनी, ले रुपये दे देगा। बेटा, क्यों खामखा जिद्दी बांध रहे सो? मैं ठीक सूं आड़ै। ठीक होंदा ना चाचा, तो मैं दोबारा आंदा कोनी। अर मन्ने देख लिया, राजेश जिसी सेवा करे है। अरे कोई बात कोना, जब घर की घर में तो सूं बेटा, इब थारे गैल चला गया, यो गाम राम के कहवैगा रे? तो वो घर कोनी चाचा थारा, हम थारे बेटा बेटी कोनी? ए, वा बात कोना, तम भी मेरे बेटा बेटी बरगे हो, पर के करूँ, समाज तै भी डरना पड़े है ना बेटा। समाज आके देख कोनी रहा है कि तम बीमार पड़े हो या ढंग सी रोटी खा रहे हो या ना खा रहे। अर ऊँ भी वे बाड़ै कोना, बाजार में जा रहे सैं। तो के हो गया, आ जाएंगे वे भी। तन्ने तेरे फर्ज पूरे कर रखे हैं, पढ़ा लिखा दिया, ब्याह ब्याह दिया, इब अपना करण दे उसने अपना काम। फेर नू अच्छा तो ना लगता बेटा, देख। क्यों नहीं अच्छा लगता? अगर थम हमने अपना मानो ना, तो थम इस तरह की जिद्दी कोनी लाओ। इसका मतलब तो फेर हम थारे किम्मे लागदे ही कोनी। अरे चाचा, जै तै अपना नहीं मानदा ना, तो सारे रिश्ते नाते तोड़ दे म्हारे गेली। अरे बेटा, इसी बात कोना। तो किसी बात है चाचा? तन्ने सारी जिंदगी अपने छोरे का करा है, अपने बारे में किम्मे भी कोन सोचा। कदी कदी फैसले ना अपने लिए भी लेने चाहिए। और चलो म्हारी गेले। हाथ जोड़ के कहूँ चाचा, ठीक हो जाएगा तू उड़ै, तेरी सेवा हो जाएगी। ठीक सै बेटा, इब तम ना ही मानते तो चलो। चलो तुम। अरे बेटा, ठीक सूं मैं इब, इब क्यों सेवा पाणी का लाग रहा सै? कोई बात ना देवर, दाब लेण दे पां, यो भी तो तेरा ही बेटा सै। ए भाभी, मैं तो नू कहूँ हूँ, भगवान हर किसे नै इसी औलाद देवे, दिन रात क्यूकर सेवा पाणी करता रह सै। अरे औलाद इसे दिन खातर हो भाई। बाबू, यो दूध ले लो, देखियो कदे गरम हो। ले भाई, गरम गरम है। देखिए कदे घणा गरम हो बेटी, घणा गरम तो ना ले। घणा गरम तो नॉर्मल है। फिर भी एक बार देख के पी से ले। पी लूंगा। पी लूंगा के? पी लो। मन्ने तो उन निर्भागा किया उसै, अक उनने कदे भी कुत्ते तै फालतू अहमियत ना दी मेरे तै। इब भी दिमाग उड़े पड़या है। ए भाभी, छोड़ दे या मोह ममता। बालक सै, याद तो आवे सै थोड़ी बहुत। याद तो सब नै आवे है, फिर करे के? उननै तो कोनी आंदी तेरी। चाचा, उनकी भड़क ना लो और यो दूध पी लो। हम भी थारे बेटे बहू जैसे हैं, और किसी चीज की दिक्कत हो, कमी हो, तो बताओ म्हारे ती। किसी बात करण लाग रही सै बोड़िया, यो घर तो सरग सै, अर सरग में क्यां चीज की कोई कमी थोड़ी होया करे। माड़ा मन ना करा भाई। अर बहू, थारा दोनों का धन्यवाद करा हाँ, थम इसनै आड़े ले आए। म्हारा मन में थी कहण की, उस तै पहले थम समझ गए। बाबू, इसे संस्कार तो तमने म्हारे ती दे राखे हैं कि हम थारे मन की बात पढ़ सकें। हमने बेरा था कि तम या चीज चाहो थे कि चाचा उरा आवे। और वाह बेटा, भगवान थारा हजारी उम्र लावे। बस इबे घणी बड़ाई ना करे इसकी, कदे या भी पड़ोसियां का पड़छावा गिरवा ले। ए ना भाभी, किसी बात करण लाग रही सै? तमने तो इन तै इसे संस्कार दे ना राखे, अक ये बिगड़े। देवर, थारा बरग्यां का आशीर्वाद सै, जो इसे बालक लिकड़ रहे हैं भागवान, ना तो म्हारा भी क्या गुजारा हुआ रे। ए बेटा, ताता पाणी कर दिए, नहावैगा तेरा चाचा। ठीक सै बाबू। बढ़िया आराम तै रहूँ तो मैं। आ गए आप? हाँ, आ गया। बाबू कोन दिखदा, कित जा रहा है? बाबू की तो रांद काट दी श्याणा मन्ने। रांद काट दी? और के? के करया? वा डिम्पल, घणा धर्मात्मा बणे थी, उकी बहू भी। सेवा पाणी तो मैं ही करनी जाणू, मैं कहा, ले जा ठाके, ले गए। बढ़िया है, कटा कलेश, छुटकारा मिला। बढ़िया है, तन्ने के ज्ञान करया? क्यों? मेरे प्लान पर झाड़ू फेर दिया। कौन सा प्लान श्याणा? अरे बावली, मेरा कर्जा हो रहा है फिर, और उतारण खातर अपन जमीन बेचनी पड़ेगी, और उसमें बाबू की साइन चाहिए। अरे बावली, तन्ने बेरा, सोने के अंडे देने वाली मुर्गी ने कदे बाहर नहीं काढ़या करा, तन्ने के करया? जे या बात थी तो मन्ने पहले बतावता, मेरी गैल सलाह मशूरा कर ले तो आज ये दिन देखणे ना पड़े। क्यां खातर सोने की मुर्गी ने बाहर भेजूं मैं? तो मन्ने के सुपना आया था, मेरी गैरहाजिरी में बापू घर तै चल्या जागा। करे भलाई मिले बुराई, मन्ने के बेरा था यो हो जागा। अरे टोटा ना आवे तो जरूरत भी कोनी पड़े रे। अरे यो टोटा कोनी, टोटा तो यो हो गया ना, बाबू चल्या गया। तो न्यू बताओ, पहले साइन करवाए थे तो सारी जमीन के कागजां पे क्यों ना करवा लिए? तेरी का जिब उस टाइम इतना ही जरूरत थी, मैं इतना ही जरूरत थी, इतने करा लिए। या खोपड़ी भी तेरी ना अब सच्ची, बड्डा माणस बेशक होगा, छोटा दिमाग ले रहा है। मेरे तो बूझ लेता कम से कम, मैं जमीन का कागजां पे साइन कराऊं, मैं उस्से टाइम तेरा मुंह फूक दूं अर सारे कागजां पे करवा लेता। तेरी सारी बात ठीक सै, वा जमीन न्यू सोच ले, वा रुपये अपने बैंक में धरे हैं, जरूरत पड़ेगी जिब काढांगे, आ जा इब, चलांगे। कद के जरूरत पड़ेगी, सारे काम उल्टे करे है। ओ तेरी का, उरे तो रहण दे, दाऊ मन कर ले, उड़े नाटक पूरा करना पड़ेगा, आजा। नाटक तो करना पड़ेगा, फिर इन मेरी आंखां में भी तो ठीक हुई सैं मोटी मोटी, इनमें फिर आंसू ल्या दिए। तम मन्नै नू बता दो, इब आड़े करण के आए हो तम? बाबू, जिब मन्नै नू बेरा लाग्या अक तेरे बोड़िया ने तू डिम्पल के लिए जाण दिया, मन्नै या बहुत धमकाई। अर इसने कह के ना बापू के लिए माफी मांगणी है, जिब ल्याया हूँ। अर बापू, हम तन्नै लेण आए हैं। अरे रहण दो, जिसे भले सो तम, आच्छी ढाळ जाणू सूं, औलाद सै तू मेरी। अर बात सुण, मैं ना जाऊं, मैं आड़े रहूंगा, मेरा घर भी यो ए सै। बाबू, छोट्या तै गलती हो जाया करे, फिर बड्या का यो फर्ज हो है कि उन्हें माफ कर दे। छोट्या तै गलती होया करे भाई साहब, महा गलती कोनी होंदी जो थमने करी है। ना या के खायो थारे घर में, सुक्की टूक इनके आगे गेर दिया करदे थम। यो खावे ना खावे, किसी चीज की सोधी थी नहीं तमने। ए बोड़िया, गलती चाहे कितनी बड़ी हो, उसकी सजा के हो है? माफी। अरे जा नै, मेरे धोरे कोई माफी कोन्या। अरे। कुत्ते जिसी इज्जत कर रखी थी तमने। राजेश, यो आंख्यां का थूक लाए तै के मना बने बेटा, माँ बाप की सेवा करनी चाहिए। शर्म आओ थमने, इब रंडी रंडवे मुंह ठा के आगे, इब थमने न्यू बेरा के यो ठीक हो गया अर इन्हें काम करण खातर ले जावां। ना ताई जी, इसी कोई बात कोन्या, अत्याचार मन्ने करा है, इनने तो बेरा भी कोन था, आज बेरा पाटा। और ये के क्या धमकाई, धमकाई कोन्या, बल्कि इनने तो मेरे दो चार थप्पड़ भी मारे हैं। शर्म आनी चाहिए बहू तन्ने। आए कोई तेरे माँ बाप के लिए करा ये, तेरे दिल पर के बीते? जब तै या काट का खा जाएगा ले ना। बाबू, भागीदार तो भाई साहब भी है। मान लो इनकी बात सच है, इन्हां बाद में बेरा पाटा है, के बाद में इन्हां एक्शन को लेना चाहिए था? एक्शन ले तो लिया, मेरे हाड़ तोड़ दिए और आड़े माफी मांगण आ गई और कितनी शर्मिंदा होंगी। और बाबू, पाँव पकड़ूं मैं थारे, घर ने चालो। ये मगरमच्छ के आंसू मैंने बहुत देख रखे हैं। हनुमान, इन दोनों ने कह दे, आड़े तै चले जांगे। जाओ भाई, यो राजी सै आड़े। ना ताऊ, हम एकले कोन जावां, मेरे बाबू ने गेली लेके जावांगे। थारे ते कह दी ना, मैं ना जाऊं। ठीक सै बाबू, जे ना जाओ तो। और स्याणा, और कितनी देर डोंडरे करोगे? जिस काम खातर आए हो, बता देवो इनने। बाबू, नू कहा करे, बाप की जमीन जायदाद पे बेटा का हक हो है। वो पौणा किल्ला बच रहा है, वो मेरे नाम करा दे, और फिर तू कित्ते रह। हाँ, आ गे ना अपनी औकात पे। एक बार तो मेरे दिल में नू होगी थी, मैं चलो अपने बाबू ने लेण आए हैं, पर तम बाबू लेण थोड़ी आए सो, तम तो जमीन लेण आए सो। तो बाबू, हम गलत कोन करदे। हाँ, हक सै म्हारा। क्या कहा के? बाप की जमीन पे बेटा का हक है, और हम लेवांगे, देओ। सारी उम्र कमाया सै, जमीन का कुछ ना मांगते तमे। बेशक कमाया है बाबू, कमा के कोन ली वा जमीन? मेरे दादा की जमीन है, वा तेरे नाम आई, तेरे पाछे मेरे नाम आओगी, हक सै मेरा उस पे। काम कर रखे सही से। ओ भाई, इतना ना बोले, इसकी मर्जी है, किसे का नाम कराओ चाहिए हो। वो तो हाथ कट रहे हैं, नाम है तो किसे कराए सके है, लेकिन हक कोनी हो। हमने वो कर्म करे कोनी भाई। तमने फर्ज निभाया, जो तम फर्ज की बाट देखो सो बाबू की। तो बाबू, दो बात सै, तू करावा के नहीं, वा बता बस। अरे मैं ना कराऊं, अरे वा जमीन तो मैं डिम्पल के नाम कराऊं था, पर हनुमान नाट गया। न्यू बोला, गाम राम में रहना है भाई, काल नै गाम आले नू कह देंगे अक लोभ में सेवा पाणी करी। फिर डिम्पल ने सलाह दी, हाँ, गौशाला के नाम करवा दे, तै सारी जमीन मैंने गौशाला के नाम करा दी। इब मेरे धोरे ना कुछ भी थारे तै देण खातर है, ले चालेगा इब, कर देगा सेवा पाणी। हनुमान है, जै मैं मर भी जाऊं ना, तै मेरी अर्थी कांधा भी मत लगाण दिए इन्हें। मेरी चिता का आग मेरा बेटा डिम्पल दे होगा। डूब के मर जाओ, किते कुआ जोड़ पाओ तो। ताऊ, ठीक है, हमने जो करया ना, इसा कोई औलाद कोन करे। हमने जो करया, उस पर हम शर्मिंदा है। अरे, माँ बाप का दर्जा भगवान तै ही बड़ा हो है, जो हमने इस दुनिया में ल्याए। शर्म आनी चाहिए थमने। जमा ठीक कही ताऊ, लेकिन म्हारा उस टाइम समझ आई, जिब म्हारा सब किमे लुट लिया। अरे जाओ ना तम गिरगिटो। बेटा, इब किमे नहीं लुट्या है, खून के आंसू रोओगे थम ही। रोण लाग रहे हैं ताऊ। बापू, चाल म्हारे गेली। हमने ना म्हारा मन का मैल लिकड़ गया इब। चल, हम तेरी सेवा 100 बातां की एक बात, मैं इस घर तै इब जाऊं कोन्या। बाबू, ना चाहिए हमने कोई भी। चले जा इधर। या तेरी गलती है, तन्ने मेरे कान भर दिए अक मैं तेरे चुंगल में आ गया। नहीं, मैं बाबू ने बहुत चाहूँ था। मान जा देवर इब, कोई बात ना, बालक सै, इन्ने गलती मान ली अपनी, एहसास हो रहा है इन्ने गलती का। ना भाभी, इनकी या ही सजा है। मन्ने एक एक पल किस तरह गुजारा सै उस घर में, मेरे भीतरले ने बेरा सै। उस घर में मेरे तै पां ना धरया जा, इतनी बड्डी छाती कोना मेरी। बाबू। बाबू, आज हम भीतरले तै रोवां, चाल म्हारे गेली। बेटा, न्यू कहा करे, सांप लिकड़ गया, अर इब पैड़ पीटणा कोई फायदा कोनी। इब थारे पर पछतावा सिवा किम्मे नहीं है। तो न्यू तो ताऊ म्हारे घरां भी कोन जा जा। जाणा पड़ेगा बेटा, हम धक्के नहीं मार सकते, अगला मन करा रहे हैं। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे।